पान खवा दे भाटो मोला, पान खवा दे ना, पान खवा दे भाटो मोला, पान खवा दे ना। आए हों बजार मेला, पान खवा दे ना, आए हों बजार मेला, पान खवा दे ना। दे तो दाई भात दे तो, एकदम हटर हटर के गाँव मा, एकदम गोड़ हाथ पिरावत हे, एकदम भूख लगत हे। दे दाई भात दे तो। त अभी तो भात साग ह चुरे नइ हे रे, काला खाबे? त घर में रहिथस त डोकरी का कर सकते हैं? एक टाइम के खाना भी बना नहीं सकते हैं। त तोर आँखी नइ दिखत रे रोगहा, खाना बनात हों तोरे बर। त जल्दी नइ बनावस हो, मोर भूख के मारे मोर पेट में बेंदरा कूदत हे। तोर पेट में बेंदरा कूदे चाहे बघवा कूदे, मैं त रांधत हों ना। जा न त चूल्हा डाहन जा न त तें हो, देख ना हो, ए मेर आके मोर संग लड़ई करे बर आहे। बेर्रा नहीं तो, कमाए के बेर चांटी बरोबर अउ खाए के बेर हाथी बरोबर। जा ना वो मोर माँ तो मोर तें ह, भूख के मारे मोर दिमाग खराब होवत हे। तुमन ह कहत हो संगवारी हो, टकला हो, बड़का दाई काबर एकदम झगड़ा होथे कहिके। झगड़ा होए बर होथन जी, लेकिन मोर दाई के सेती जादा होथन। चल तो कहिके एक कनिक बर भर्रा भर्रा चालू हो जाथे, तहन मोरो दिमाग खराब हो जाथे। अरे ये का बात ला गोठियाबे भाई, सब तो चोरो बड़ता है। ला ना वो मुठल्ली, भात ह चुर गे होही त। ए ले रे रोगहा, खा अउ बोज। देख दाई, तें मोर ले हजारों साल के बड़े हरस, अउ इसने गाली देथस त मोर शोभा नइ दे भाई। तें भात ला खाबे धुन नइ खावस रे रोगहा, तें जादा ज्ञान मत दे तें मोला। खाहूं दाई, खाहूं। ए ले त बोज। हे अन्नपूर्णा माता, तोरे भरोसे पूरा संसार ह चलत हे, तभो ले तोला एक कौरा खा के चार कौरा कोटना में डार देथे रोगहा मन ह। ते में का, ते खड़े होके का मोर छत्तीसगढ़ी का गाना सुनाबे का? जा ना ओती, तोर काम बुता ल करस नहीं। ते में खड़े हों त तोर जान परत का रे रोगहा? ले जात हों रे रोगहा। बोलो अन्नपूर्णा माता की जय। कचम, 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 नम, नम, नम। ये पेट भर गे भाई, अब खटिया में तान के सुतहूं। बाकी दुनियादारी अपन भाड़ में जाए। ए धो दाई, भात ला खा के थारी ल धो देबे। अउ मैं ह जात हूँ सोए बर, डिस्टर्ब झन करबे। मोर तो पेट भरा गे रे भाई, अब पंखा चालू करहूँ, तान के सुतहूँ साले ला। कहाँ हस रे मोर रेचका खटिया? हाँ तेरे सारा मच्छर सारा। का बताओं रे तुहर मन के ऐसी तैसी हो मच्छर सारा। एक कन चैन के साथ भी नहीं सोवन देथो। ए साले चटाक ले एकदम चेथी जहाँ ला चापथे सारा मन। सारा बेटा हो कमा के जानते हो तब तुमन पता चलतिस। अउ दूसरा खून ला चूसे बर जानथो। यहाँ हर्रस हर्रस से कमाए हबो अउ भात खाओ तब ए खून ह बनिसे। अउ मोर खून ला तुमन ह चूसत हो। अइसन मत करे करो भाई मच्छर हो। तहू मन ह तो डौकी लइका वाले हरो यार, बने हाथ गोड़ में कमा के खाए करो। जाना माना हमन ह तुहरेच पेट के भरे के ठेका लेन, तइसे हमरे मन के खून ला चूसथन निपोर। चल, ए दरी तो तुमन ला मैं माफ कर देथों। अउ अगले दरी तो चाबे हो, ते तुमन ला कुटेरा में मारी डरहूं मैं। चल ठीक है, गुड नाइट, टाटा, बाय बाय। ए दाई हो, सारा मच्छर हो, तुमन ला चेता के बावजूद भी तुमन ह चाबे हो। तुम्हर बाप के का मैं ठेका ले हों, ते में मोरे खून ला चूसत हो। जा ना दाऊ किसान के खून ला चूसहूं बे। जा ना माना साले बेर जाता हूँ, मोरे के खून में शक्कर डाला है, तइसे बरोबर पीथे। दाई वो, ए दे मच्छर मन एकदम मोर दिमाग खराब करके रखे। काय हो गे रे मोर भोभला नाती? देख ना दाई, तान के सुतहूं कहत ना, कटाकट मच्छर मन ह चापथे। मच्छर तोर ममा दाई का रे, तेन तोर चुम्मा लिही। अब मच्छर ह चुम्मा लेथे ते चाबत ते समझ नहीं आथे दाई। मार राक्षस बरोबर चितिया के सोए हबे त चाबे करही रे टुरा। त अउ कइसे सोहूं, ले बता, दुनिया तो इसने चितिया के सोथे ना। कथरी चद्दर ला ओढ़स नहीं रे टुरा। तान नहीं चाबे ना दाई। पूरा एकदम गोबर दिमाग के हबस का रे तें ह। नहीं हो, मोर दिमाग में तो खुदे कोदो पैर भरा है। ले, वही डाहन थोड़ा सरक रे, महूं सोवन दे। वाह, तेहा मोरे जगन काबर झपाए बर आत हवस? तेहा दूसरा खटिया में सोवस नहीं? त तोर संग सोवा लेबे त का हो जही रे, रोगहा कहीं के? अगर तोला सोवा लूं नहीं बड़का दाई, त मोर खटिया एकदम चरचर ले एकदम टूट जही। अरे वही डाहन घुच ना रे, ओती बर वो तोर पंखा के हवा ह नहीं जाते, ओकरे कारण तो तोर संग सोहूं कहत हूं। ले ना दाई, दूसरा खटिया में सो जा ना हो। वैसे भी तोर शरीर में 1 ग्राम ऐसे खून है, ऐसे भरा है। अउ वैसे भी चार ठन मच्छर ह चुहक लिही तोला, त ऐसे कौन सा मार चुहक लिही? वाह रे खपट्टा, अउ मोर बाद में कुछ बीमारी उमारी हो जाही त मैं कइसे करहूं? पट ले मरिच जाबे, अउ कइसे करबे? हाँ, त हमें रांध रांध के खाबे रे, बेर्रा, पट ले मर जाए कहत हस। अरे जा ना त दूसरा खटिया में सो ना हो, एकदम तहुआ एकदम नखरा लगा दे तहुआ। जा ना तें दूसर खटिया में सोबे, मोला पंखा के आघू में सोवन दे। नहीं दाई, मोर एकदम शरीर कमजोर हे, मोर हाथ गोड़ मन एकदम पातर पातर हबे। मार भैंसे बरोबर तें ह मोटा हबस, जा न वही डाहन सो जा। अब बहुत हो गे रोगहा, तें ह एमे ले हटबे कि नहीं हटस? हाँ दाई ले सो जाओ, लेकिन एक ठन शर्त हबे। का शर्त हबे रे टुरा? तें ह रात कन सोए के बेरा चपकबे झन, मैं ह मसका जाहूं। अउ वैसे भी मोर एक तो शरीर ह एकदम कमजोर हबे। नहीं चपकों रे बेटा, नहीं चपकों। वैसे एक कन महूं साइड दे देना, महूं एक कन पंखा के हवा में सो जाते किथों त। ले चल आ दाई, दोनों झन बने पोटार के सोबो। ए बड़का दाई, एक ठन तोर से बात पूछत हूँ, कोई बुरा थोड़ी ना मानबे? अरे नहीं मानो रे बेटा, पूछ ना रे। जब बबा ह जिंदा रहिसे त ते कतेक मया करत रे दाई। तेहा चुपचाप सोबे त नहीं सोवस रे, नकटा कही के दुनिया भर के बात करत रहिथे नकटा। हे डोकरी दाई ओ, हे डोकरी दाई, तोर बबा के सुरता आवत हे। जा ना तहूँ ह मर जा ओ, बबा भगवान घर बुलावत हे। जा ना तहूँ मर जा ना ओ, बबा ह भगवान घर बुलावत हे। खींच के तोर रापट में मारहूँ नहीं रे, त तोर सब्बो छत्तीसगढ़ी गाना ह निकल जाही। हाँ दाई, वैसे भी एकदम गोड़ हाथ पिरावत साले, तान के सोवन दे साले ला। सुनो रे सारा बेटा मच्छर हो, अगर चाबना हे त मोर बड़का दाई ल चाबहू रे, ओकरे में खून हवे बड़ा कन। अउ वैसे भी हाड़ा गोड़ा एकदम सुक्खा हे, मोर में कुछू हे नहीं। अई चल दई, बिहनिया होगे, अंगना दुवार ला बहार देथों। ए बेटा भोभला, चल रे उठ रे, बिहनिया होगे रे। मोला सोन दे ना दाई, रात भर चाबे हे मच्छर साले मन। ले त जल्दी उठ जाबे, मैं अंगना दुवार ला बहारत हूँ। हाँ जा ना दाई, चकचक ले एकदम बहार लेबे, अउ मोर बर एक कप चाय लाबे। मोर एके झन नाती हरे बहिनी, ओकरे कारण एकदम मया दुलार करत रहिथों। हाँ, तोर नाती ल कतेक मया करथस तेला सबो झन ह जानत हे। तुही ला सुमिरो हो, जगत के दाई, तुही ला सुमिरो हो, तुही ला सुमिरो हो, जगत के जननी, तुही ला सुमिरो हो। दाई, चाय बन गे का वो? या, अभी चूल्हा नहीं बारे बेटा, अभी तो मैं काम बूता करत हूँ। ए दे दाई, तें इसने करथस, रोज चाय बनाहूँ कहिथस, नहीं बनावत हे। ए दे, महूँ बिहनिया ले काम बूता करत हूँ रे, तोर आँखी ह नहीं दिखत हे। ए दे, फेर बखाने चालू करही दादा, फेर मैं ही चाय बना लेथों, ती पोसा देही। हाँ, पठेरा माढ़े रे, शक्कर अउ चाय पत्ती डाल लेबे। अब मैं का मिर्चा घुघनी डाल दूँ, महूँ तो जानत हों गा, शक्कर अउ चाय पत्ती डालना हे तेला। दिल के बात संगी कइसे मैं बतावों, दिल के बात संगी कइसे मैं बतावों। राखी में डौकी धर के जावों, हाय रे। राखी में डौकी धर के जावों, हाय रे। राखी तिहार में सबो दीदी दीदी करथे। भाटो ह टूटहा खटिया में परे रहिथे। ए किसान, रुक तो, रुक तो रे। हाँ, कइसे रे भोभला, ले बता। अरे, राखी तिहार में तें कहाँ रेचका साइकिल पजावत जात हस बे? का बतावँव रे भोभला, राखी तिहार आथे ना रे, त मोर दिमाग खराब हो जाथे रे। वाह, काबर कथस बे किसान तें, सब ह राखी तिहार के इंतजार करत रहिथे, अउ तें दिमाग खराब हो गे कहिथस। देखत हस रे, अब राखी तिहार आ गे, त डौकी धर के अब राखी तिहार बर लेगे लगही बेटा ला। हाँ रे किसान, अब डौकी के तोर हवा पानी जनावत तइसे लगथे। मोला का जनाही रे सारा भोभला। हाँ, जा ना रे, भौजी ल बैठा के पीछू डहन बैठा के जाबे, तहन पता चलही। हाँ, तोरो डौकी आही तब तोहू पता चलही रे सारा। हम तो शादी नहीं करा रे, जो करेगा शादी उसका होगा बर्बादी। चल चल, चली कर रे। अबे मैं ससुराल जाथों ना, चल मोर बर ससुराल वाले मन मोर बर कुकरी रांधथे। दमांद ह आए, चल तो कुकरी बना कहिके। त ऐसे करा ना किसान, चलो ना रे, मोला साइकिल के हैंडल में बैठा के लेग जा ना रे। तोर ससुराल में ना रे, कोपरा में हेर के खाबो दोनों झन कुकरी ला। चल बे, भग बे, ससुराल में वहाँ कुकरी रांधहूँ कहा रहे तो महूँ जाहूँ कहाथे। अब उतना टाइम में का कहत रहे रे, शादी होता है बर्बादी। तोर गाल ला मारहूँ नहीं, भग।